नाज़रीन, हैदराबाद में मुबैना तौर अगवा थियल नींगरी जी बाज़ियाबी लाइ वारसनि पारां नसीमनगर थाणे आॾो एहतजाज कयो वियो आहे। तफ़सील रहियो आहे सलीम मल्हा जी। सलीम, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, 7 महीना अॻु मुबैना तौर अगवा थियल 14 वरनि जी नींगरी आहे नुसरत मस्तोई, इहा अञा ताईं बाज़ियाब न थी सघी आहे। वारसनि नसीम नगर थाणे आॾो एहतजाज कियो आहे। नींगरी जे वालिद काज़िम मस्तोई ऐं ॿियनि वारसनि नसीम नगर थाणे आॾो धरणो हणी पुलिस ते धुर जो इल्ज़ाम हणी नारेबाज़ी कई आहे। वारसनि जो चवणु आहे त 7 महीना अॻु 14 वरनि जी नुसरत मस्तोई खे महफ़ूज़ सुमरो लखानो बंड ऐं ॿियनि अगवा कयो आहे। हिननि जो चवणु आहे त नसीम नगर थाणे अहिड़ो केस बि दाख़िल थियल आहे, पर पुलिस जवाबदार धुर जी हिमायती बनियल आहे। गुज़रियल जेको आहे राति केस तां हथ खणाइण जे लाइ जवाबदार धुर घर ते जेको आहे उहो काह करे असांजे औरतुनि खे मार कुट कई आहे। हिननि चवणु आहे त जवाब धुर जेका आहे उहा केस तां हथ खणण लाइ हिरासत करे रही आहे। हिननि मुतालबो कयो आहे त असांजी जेका न्याणी आहे हुनखे बाज़ियाब कराए जवाबदार धुर ख़िलाफ़ कदम खयो वञे। हिननि एसएसपी हैदराबाद ऐं डीआईजी हैदराबाद खां मुतालबो कयो आहे त जवाबदारनि जी वंगार वहंदड़ जेका पुलिस आहे हुननि जे ख़िलाफ़ न सिर्फ़ु कदम खयो वञे बल्कि सभिनीनि जेका न्याणी आहे हुनखे बाज़ियाब करायो वञे। जी सलीम, मां जी महिरबानी।